रजत गिरिनिभं चारु चंद्रवतंसं रत्नाकल्प जलंगं पुरुषो मृगो बणावितस्तं प्रसन्नं विश्वब्दं विश्वबीजं निखिलं भयोहरं पंचव्यक्तं त्रिनेत्रम् ओम नमो शिवाय शांताय करुणाहेतवे निविधानि चत्तानं तं गोतं परमेश्वरम् ओम सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते सृष्टि स्थिति विनाशानं शक्ति भूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमस्तुते शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वशक्ते हरदेवी नारायणी नमस्तुते लक्ष्मी लब्जे महाविद्ये श्रुधे पुष्टे सदे ध्रुवे महारात्रि महामाये नारायणी नमस्तुते शंख चक्र गदा संग गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवे नारायणी नमस्तुते किरीटिनी महावज्रे सहस्र नयनोज्ज्वले वृत्त प्राणो हरे चंद्री नारायणी नमस्तुते शिवादूती स्वरूपेण हतो दत्त महाबले घोर रूपे महानावे नारायणी नमस्तुते ओम नमो श्री दुर्गादेव्यै नमो नमः ओम नमो श्री दुर्गादेव्यै नमो नमः ओम दुर्गादेव्यै नमो नमः। খুব দৌড়াদৌড়ি করছে সকাল থেকে থেমে নেই সে।